जगत जननी मात हिमराज सुता तर श्री चरण तले लटु मर मथा त्रिलक्ष्यर माता माग टुग सामणी कयास भुवने तुझे शंकर घरणी तोहर महिमा माग कहित नुहई ब्रह्मा विष्णु शंकर को तादृश्य नुहई तु ब्रह्मा विष्णु आवर जगत करता समस्त प्राणी करे अछुआदि माता तते न स्मरिले कार्य हुई निष्फल तते भजिले मिलई जे अशेष फल केहू सकाशरु मात होइछु मौन उठ उठ जगत जे हेलाणी उछन केते आउ शयन करिबु मा तुही तबारुत पुଅ କଥା ମନେ ପଡୁ ନାହିଁ ମା ହୋଇ ନ ବୁଝିଲୁ ସନ୍ତାନର ଦୁଃଖେ ଆଉ କିଏ ହେବ ସାଖ କେଉଁ ଦଶ ଦେଖି ମାଲୋ କରିଲୁ ନିରାଶ ତୁ ହାତ ନଦେଲେ ମା ଯିବି କାହା ପାଶ ହୃଦୟ କିପରି ତୋର ଫାଟି ନ ଯାଉଛି ସନ୍ତାନର ଡାକ କୀତ କନେ ନ ଶୁଭୁଛି।